तो भैया नमस्कार आप मन ला। हाँ, नमस्कार भैया। त भैया, ये जैसे ईंटा के बारे में हमला थोड़ा समझाते हैं। हाँ, हाँ। जैसे ईंटा बनई के जर्नी कब से आप मन चालू करे हा? ये साल तो अभी अभी पहली बार होगे मोला। पहली बार ले हा? पहली बार आए हैं यहाँ छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में कहि दे। हाँ, अपन गांव में बनावत रहे हम। हाँ। हाँ। एकर से पहली अपन गांव बनावत रहे। हाँ। तो भैया, ये जो बिजनेस में कतेक मेहनत लगथे? अरे, भारी मेहनत पड़त हे भैया, ये तो एकर महंगाई ही ज्यादा हे, एकर ईंटा के ना। हाँ। पहली, हाँ, पैसा ज्यादा एमा लागत हे। हाँ, मतलब कि ये कास्टिंग ज्यादा पड़थे। हाँ, पहली कम से कम 1.5-2 लाख रुपये अकेले, एक दू लेबर लगाबे त कम से कम 2-2.5 लाख रुपये पहले फंसाबे। ऐसे। और ओकर बाद पूरा एकर डिटेल बताओ। हाँ, एकर बाद मना ये दे माटी गिरवाए हंव। हाँ। वो दे माटी। ये माटी, हाँ। ये परिया जमीन ला खरीदे हंव। अच्छा, ये रेंट में खरीदे हन कहि दे? हाँ, खुद के जमीन नो हे कहि दे भैया? खुद के मोर जमीन नो हे। ये 60 डिसमिल जमीन हे। हाँ। यानी, हाँ। एखा 20,000 में खरीदे हमन। अच्छा, 20,000 में? हाँ। हाँ। एक साल बाद। हाँ। और ये दे माटी गिरवाए हैं तो माटी है मोर कच्चा जमीन के माटी। अच्छा, वो ला खरीदे, ऐसे वो खरीदे हो भैया? वो दे माटी गिरवाए हैं गाड़ी में, ट्रक में। हाँ, हाँ। 1200, 1250 रुपया में। ट्रिप में? ट्रिप में जे। हाँ। तो माटी गलत फंस गई, वो कच्चा जमीन के खेत के। हाँ, कच्चा खेत के माटी। अच्छा, खेत के माटी हो। खेत के माटी। हाँ। और फूलत नहीं है तो साल का मोर मेहनत ह बर्बाद होथे, तो बताओ मैं का करंव अब? हाँ। अब फंस गए। हाँ। तो भैया, एकर बर कइसना टाइप के माटी चाहिए, मतलब? एकर माटी सूखा जमीन के चाहिए। सूखा जमीन? हाँ। ऐसा गीला टाइप के मतलब ईंटा नहीं बन पावे? जेसीबी में वो दबा जाथे ना। हाँ, हाँ। कच्चा माटी है। हाँ, हाँ। जेसीबी में दबा जाथे तो फूटे, फूले नहीं। अच्छा, फूले नहीं। हाँ, अब वो मोर 12,000 रुपया गए। हाँ, मतलब नुकसान हो गए। नुकसान हो गए। नुकसान हो गए। हाँ। तब भैया, एमा जैसे कि वो बजरी दिखत हे, वो का चीज के बजरी? वो डस्ट फाइंस हे, गोला चार। अच्छा, फाइंस गोला चार। हाँ, वहू ला डालथंव माटी में। हाँ, एला का ट्रिप में का भाव में लाथव एला? ओला मैं 1700 रुपया में खरीदे। अच्छा, 1700 रुपया ट्रिप। नहीं को, हाँ। टन के हिसाब से। अच्छा, टन के हिसाब से आथे। हाँ। हाँ। और जैसे पानी कहाँ से आप मन एहू रेंट में लेथव? पानी है, वो बोर से लिए हैं किसान मन के। अच्छा, एहू मतलब खरीदी छे? खरीदी छे, 15,000 में खरीदे हैं 6 महीना में। हाँ। हाँ। अब जैसे लेबर कास्टिंग का रेट में लेबर लगाथव भैया? 825 रुपये लेबर दिए हैं। हाँ। 1000 पीछे। 1000 पीछे, 1000 ईंटा जैसे बनाही, हाँ, तो लेबर ला 800 रुपये पेमेंट करना है। 825 रुपया। लकड़ी है। हाँ। ये दे 600 रुपया। अच्छा। माझे लकड़ी मिल से लाए हैं। लकड़ी देखान भैया। वो दे लकड़ी, वो दे लकड़ी माढ़े है। हाँ, जैसे वो दे लकड़ी है, है ना? वो दे नानकन भूसा है, ये दे 7000 रुपये में आए। हाँ, वो वाला भूसा, हाँ, भूसा, हाँ। मुश्किल से 10-12 कुंटल होही। अच्छा, वो का हिसाब से मिलथे भैया भूसा ह? वो ट्रिप के हिसाब से लाथे, अच्छा, मिल में। ट्रिप के हिसाब से, मिल से। हाँ। हाँ। अब ये वाला जो माटी है, ये वाला दे? ये माटी भसवा है, भसवा माटी। अच्छा, भसवा माटी है। हाँ, ये ऐसे जमीन में बिछाहूँ, एक ईंटा बनाता हूँ। अच्छा, ये, हाँ, ये नीचे वाले, ईंटा के निचले हिस्सा में पहले बिछा के, हाँ, एक ईंटा ला ओमा फिर बनाए जाथे। हाँ। है ना, ओखर लिए भसवा माटी का उपयोग है ना? तो अब रेती तो मिले नहीं, रेती महंगा मिलाथे, 3000, माने 3000 रुपया में ट्रिप के हिसाब से 15,000 ईंटा बनथे। अच्छा। हाँ। ये जो भसवा माटी आहे, हाँ, वो ह का रेट में आहे, मतलब 3000 ट्रिप? हाँ। अच्छा, ये बाहर से आथे कि यहीं कहीं से आथे भैया? बाहर से नहीं आहे, ऐसे जैसे कोकरो पाल ओल में। छत्तीसगढ़ से ही आथे। अच्छा, छत्तीसगढ़ से आथे भैया। हाँ, तो 700 रुपये लेते हैं। हाँ, हाँ, हाँ। रॉयल्टी 700 रुपया रॉयल्टी। 700 रुपया रॉयल्टी की। रॉयल्टी। अब हम लोगों को यहाँ जगह नहीं मिलती। हाँ, हाँ। अच्छा। रॉयल्टी ले लेते हैं। हाँ। जिसकी जमीन से भसवा निकलता है, हम लोग ओहू में अपन गाड़ी लगा मतलब जमीन वाले को रॉयल्टी पटाते हैं। पटाते हैं। हाँ। मतलब सरनेम आपके जाति से ही हाँ, कुम्हार है जाति ही भैया? कुम्हार है। कुम्हार है। हाँ, तो कुम्हार हैं हम लोग। आप जैसे ईंटा बनाने के अलावा क्या-क्या काम करते हो भैया वैसे? और बाकी कुछ काम नहीं करते। अच्छा, ईंटें ही बनाते हैं। बस यही तो मेरा बिजनेस है। हाँ। यही मेरा बिजनेस है, धंधा है मेरा। पहले खपड़ा बनाते थे। हाँ, हाँ। खपड़ा का धंधा टूट गया। खपड़ा का तो दिन तो गया। अरे, दिन गया। जब से पक्की आया बनाएंगे भाई, ईंटा खपड़ा बनाना हमारा काम है। काम ही है। काम है। हाँ। भाई, हम कुम्हार हैं, हंडिया, मटकी, ये सब बनाना। दिया वगैरह। दिया वगैरह, हाँ। मिट्टी का बर्तन। हाँ। मिट्टी के बर्तन हाँ, हाँ। हम लोग बनाते हैं। हाँ। तो भैया, जैसे कि ईंटा जब बना ले, है ना, बनाए के बाद एमा जैसे पकोथा, तो का का परेशानी, दिक्कत अउ झेले ल पड़थे, अउ का का सामग्री ओमा लगथे? अरे, अब किसान कहथे हाँ। कि 5000 में ईंटा बेचते हो, हाँ। मगर ये 5000 में 4 रुपया, 4.5 रुपया में ईंटा पक के तैयार होथे। तैयार होथे। अगर 6 महीना में मुश्किल से ज्यादा से ज्यादा हम लोग कितना बनाएंगे? 80,000, 90,000 ईंटा। 6 महीना। 6 महीना। ये टारगेट हे। ये टारगेट। हाँ, 80 से 90 हजार में बीच में बनथे कहि दे। हाँ। है ना? अब हमन कितना कमाबो, ओमा अपन खाबो, और एमे कितना कमाबो 6 महीना में, ज्यादा से ज्यादा 70-80 हजार से ज्यादा नहीं पान। हाँ, अब खाना खर्चा हे, लेबर रेंट हे, है ना, सब पेमेंट करे के बाद, लकड़ी, हर एक चीज के लेना है, है ना, ये भूसा है, हाँ। अब इतना लंबा तो मोर पास पूंजी नहीं है, हमार मन के पास, किसान से ब्याज लेके ही चलते हैं। सही बात। एमे इतना पैसा लागत है ईंटा में, हाँ, कि हद से ज्यादा। हाँ, अगर कोई आदमी ईंटा के व्यवसाय करना चाही तो फिर लागत ज्यादा आथे। लागत ज्यादा, है ना? हाँ। उस वाले रिस्क भी है, ढंग से पकीस या ना पकीस। ना पकीस, हाँ। कच्चा ये दे मौसम, ईंटा खड़े है, कच्चा धंधा है। मौसम खराब तो मेरा शासन तो दे नहीं सकता। नहीं, हाँ, शासन तो, हाँ। मौसम खराब हो गे, 20,000, 25,000 ईंटा अगर मोर गल गे, हाँ। तो ये मान ले के मोर वो, हमारे ही घाटा हो। मोर वो 1500 रुपया नहीं देगा। 800 रुपया पथाई चल दीस। भूसा के 200-300 रुपया भूसा चल दीस। हाँ। फाइंस डला हे, चल दीस। फाइंस, हाँ। ये रेता ओहू में पड़े हे, तो रेता भी चल दीस। हाँ, हाँ। पानी भी चल दीस। हाँ। अब वो फिर ओतके वही समेट के बनाबो तो मोला कितना में फिर डबल खर्चा, फिर डबल खर्चा हो डबल खर्चा। तो संगवारी हो, जे हमर वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहा, लाइक करहा और हमर जो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाव संगवारी हो। यही हमर वीडियो ला हमन एंड करथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय श्री राम, जय छत्तीसगढ़।